जी, इब्बे बता दियो, मैं आपका पसंद हूँ कि नहीं? ना जी, इसी कोई बात ना है, आप मेरा पसंद हो। कई बार घर का दबाव तै भी हाँ भरनी पड़ जाया करे। अगर इसी कुसी बात हो तो इब्बे बता दियो, मैं खुद कदम पै लेके नाट जाऊंगा घर का, मैं कह दूंगा कि या छोरी मेरे पसंद कोनी। ना जी, मेरे भाई का मेरे ऊपर कोई दबाव ना है, बल्कि मेरा भाई तो नू चाहवे है, जुकर मेरी भाण खुश हो, मैं नू ही करूँ। ठीक जी, चलो नू बताओ, आप शादी के बाद जॉब जाब करना चाहो कि नहीं? या तो सबकी इच्छा हुए है, अगर सरकारी जॉब मिलेगी तो जरूर करना चाहूंगी। हाँ तो जी, या बात तो कत्ती बढ़िया है। आज के जमाने में गवर्नमेंट जॉब धरी है कित है, अगर आप अपने मेहनत करके अर या मुकाम हासिल करो ना, तो 1% भी दिक्कत कोनी मेरे। अर मेरी सोच लोगां की ढाल छोटी कोनी कि लुगाई सिर्फ घर में रहगी, घर का ही काम करे। जी, या तो मैंने देख लिया कि आपके बहुत खुले विचार हैं। जो आदमी अपनी लुगाई ने घर ते बाहर निकाल के और नौकरी की परमिशन दे सके है, तो वो बेचारा का बहुत अच्छा होगा और उसकी परवरिश भी बहुत अच्छे परिवार में हो रही होगी। हाँ जी, मेरे पापा भी तो गवर्नमेंट जॉब में थे और उनने तो शुरू तै ही सिखाया है कि भाई पढ़ लिख के बढ़िया काम करो, जरूरतमंद लोगां की मदद करो, ना कि किसी ने दबाओ। सही में बहुत अच्छे संस्कार दिए हैं आपके घर वाला ने। चालां नीचे? हाँ, चलो। नहीं तो नू कहेंगे, एक के दिन में सारी बात करने लाग रहे हैं के। ठीक है। अगर जा आपने किम दिक्कत परेशानी किसे भी ढाल की कोई भी बात हो ना, तो इब्बे बता सको, आप कन टेम है जी। ना जी, मन्ने कोई दिक्कत परेशानी ना है, बल्कि मैं तो खुश हूँ कि मेरा हमसफर इतना अच्छा बनेगा कि वो बिल्कुल खुले विचार है जिसके, ना कोई मेरे ऊपर रोक बंद होगी। और किसी चीज में आपकी हॉबी हो, जो काम आप करना चाहते हो, इंटरेस्ट हो? ना जी, पढ़ाई के अलावा मेरा क्यां में इंटरेस्ट ना था, बाकी घर का काम सारा करना आवे है। चलो ठीक है, ला मोबाइल नंबर सेव कर दो आप मेरे फोन में और मेरे आप कर लियो फिर। ठीक है। आपने जब भी कोई काम हो ना तो कॉल कर लियो, ठीक है? आप मिस कॉल मार दियो, मैं नंबर सेव कर लूँगी। मैं इब्बे करूँ कॉल आपके पास। कोई नहीं, चलना फिर। जी तो कोनी करे, बाकी चलो। देखो, सारी चीज समझ में आ गई। म्हारा छोरा समझ में आ गया, थारा छोरी समझ में आ गई। अर मैं तो पहले कहूँ जी, मेरे पे मेरी भाण भाण है कि मैं और देण ना सकूँ, क्योंकि माड़ा ही ब्योंत सै। बता माँ, देख ले बेटा, हम थारी भाण ने लेण आए हाँ, बाकी भगवान का दिया सब कुछ सै, सब क्याहें की मौज सै। ले, आ गए ये भी। हरदम तो सब तै बड़ा बालक ही होया करे सै। हाँ। हाँ बेटा, बता दे, शर्मावे के सै? थमने पसंद है, ना पसंद है भाई, इब्बे बता दियो। देखो, थमने थारा जीवन आपस में रल मिल के काटना सै। ठीक बात सै। अर मैं जान गया, दोनों बालक चुपचाप खड़े सै, इन्हें एक दूसरे तै कोई शिकायत नहीं सै, मैंने इनका मन पढ़ लिया है। और बेटा, इब हम चालां हाँ, आगे की जो भी तैयारी, कार्रवाई, तारीख, मैं अपने आप बात करके पंडित जी तै वो कुछ खाण पीण का और बना दियो। ना बेटी। एक एक कप चाय तो और हो जाए। देखो बेटा, लेट हो जावांगे फिर, मौसम इसा है, सरा में बूंद बरसात आ गई ना, या मेरी माँ दुखी हो जाएगी, इसकी तबीयत ऐसी बताओ, है। तम के बाइक पा रहे हो, घर की गाड़ी ले रहे हो, फिर भी तम टेंशन में। ठीक सै, ठीक सै, कर लो। काम करियो, मुहूर्त मारत कढवा देंगे और बता देंगे, और तम भी गण गाण किमे मिलवाने हो, मिलवा लियो। देखो जी, गुण मिल गए भतेरा। मन्ने इन चीजां में कोई विश्वास कोनी कि कुंडली मिलवावां, फलाना ढिमकाना, ये सब पुरानी बात थी। बालकां के मन मिलने चाहिए, अर वे गए मिल। हाँ माँ, थारे टाइम पै कड़ै कुंडली मिल रही थी। अरे आजकल करे सै ये। कुछ ना है आजकल, बता के नहीं, ये बात सै बेटा, बहम की बात हो यार, किसी के दिल में बहम हो तो अपनी जांच करा ले, हाँ भाई, कुंडली सुंडली, हमने तो कोई जरूरत ना। ना जी, हमने कती जरूरत ना है, हमने तो या खुशी है, इसे बढ़िया रिश्तेदार मिल गए। मैं तो मेरे कर्म अच्छे मानूं सूं, अर मेरी भाण के कर्म अच्छे मानूं सूं, जिसने इसे ससुराड़िए मिल गए। ना, ठीक बात सै। बेटा, एक काम कर, कुलदीप, जा गाड़ी में वो सामान धरया सै ना, जा वो सामान काढ ल्या। हाँ रे। हाँ माँ। एक बात बता, जमा हाथ झड़का के बैठ गया, उससे के हाँ में हाँ मिलाएगा? हाड पाट रह्या सै, उनका तो घणा ए धन सै, चोखा जानदार घर दिखा था। के करेगी, उनका घर खरीदेगी के? अरे घर के फूकणा सै मन्ने, पर वो किमे देण लेण की किमे बात ए कोनी, हैं? उसने न्यू कह दी, म्हारे पै तो एक छोरी सै, अर तन्ने मार दिया बबोंडर, घणा धनवान हो रह्या सै। ए माँ, तू किसी बात करने लाग रही सै? आज का नया जमाना सै, नई सोच बना ले। अर दहेज लेना अर देना दोनों चीज पाप सै। सरकार भी इन बातां में कोई भी पा जा है ना, उसके ऊपर सजा ठोक दे है। तन्ने बेरा कोना इन बातां का? किमे पाप कोनी, एक ए पोता सै मेरा। तो फिर एक पोता है तो इसने बेचण की सोच रही सै के? अगले का पसंद आ गई, उसका यो पसंद आ गया, अपना घर बार बसाओ, अपनी दुनियादारी देखो, जियो, बसो घसो, तन्ने इस बात में सुख कोन्या के? दादी, सुथरी छोरी रही, धन का के करणा है? छोरी तो सुथरी ए ल्याया करे सब कोई, देख दाख के ना, अच्छा, पर जमा खाली सुक्की पाकी कोई ना ल्याया करे। अगले देंगे किमे, थोड़ी बहुत तो कानां में घालणी थी। हे माँ, कोई ऐसा गिरया होड़ बाप ना होया करे जो अपनी छोरी के ब्याह में किमे कसर घालेगा, किमे कमी छोड़ेगा। तन्ने देख्या नहीं कितने अच्छे माणस थे, उनके बाप तो सै भी कोन्या, वो भाई ए सै, हाथ जोड़े क्यूकर बैठा था। जो भी करेंगे वे ठीक करेंगे, भतेरा दे देंगे। हो जाएगी तेरी छाती सीली, डट जा, पर अपने मुंह तै मांग्या नहीं करे, पाप होया करे। तेरे लक्षण तो इसे थे अक वो किम्मे ना देंगे, भोरा पाक रहा था। मेरी बात सुन, कहण का तरीका होया करे, किसे ने मौका भी दिया करे। मैं क्या खातर जा रही थी, आपां सार पास दियूं अर उनका इसी दिमाग में बैठा दियूं अर छोरे ने गाड़ी दे दे, मेरे भी एक आधी टूम घाल दे, एक आधी तेरे घाल दे। जै तू बोल रही ना दादी, तो रिश्ते की टाल होणी थी, अगले हाँ भी कोनी भरे। के करे यार तू टूमां का, इस उम्र में निगलेगी के उनने? के बन जाएगी तू? के बन जाएगी बता? गाम में बड़ाई हो है, चौड़ी हो के चालूं, न्यू कहूं मेरे पोते की बहू इतना ल्याई सै भाई ठाट बाट का। तन्ने बेरा सै, वा फूलपति देख, उसका पोता की बहू गंठी, गलसरी, पायां की नेवरी तई ल्याई थी। तू आग ला दे ना फूलपति का, जब तन्ने न्यू कोना बेरा, तड़के सांझ 24 में 25 घंटे उनके घर में न्यू कलेश रहा है। अगली न्यू कह दे है कि मैं अपने बाप के घर तै इतना ल्याई थी, मैं उल्टी चली जाऊं, उल्टी भाज जाऊंगी, जितना ल्याई थी सारा मेरा उल्टा दो, थारे ऊपर केस करा दूंगी। रोज की रोज उनके तमाशे रहे, मैं कती नहीं चाहता मेरे घर में तमाशा हो। पढ़ा लिखा छोरा है मेरा, इसके दिमाग में क्या भूसटी बाड़न लाग रही है तो। किम्मे बिजली कोन पड़े। बाबू, वा फूलपति दिखा है दादी तने, तने वो संजय का ना दिखा, 1 रुपया सिक्का में रिश्ता कर दिया। अरे बड़ाई तो तेरी जब होगी, जब या कुछ भी ना ल्यावेगी, म्हारे घर ना आवेगी, सब क्याहें की मौज मिलेगी इसने। जब दुनिया कहेगी, अक हाँ, देख, बाला के सुथरी बहू ल्याई सै अपने पोते की खातर, कुछ नहीं लिया, रुपया नारियल का रिश्ता लिया, उसमें सै बड़ाई तेरी, कद तेरी सोच जागेगी? ए माँ। घणा दानवीर कोनी बन रहा सै, हैं? दानवीर क्यों था इसमें? अरे तेरे घर में कमी के सै माँ? रहण की जगह तेरा मकान रहा खुद का, किराए पर तू पड़ी ना, छोरा तेरा फौज में तै रिटायर आ रहा सै, पेंशन तेरा आण लाग रही, कई कई प्लाट म्हारे घर में पड़े सै। छोरा हमारा लायक लिकड़्या, नशे पते तै दूर रहा, गंदे बालकां में बैठता कोना, टाइम पे नौकरी मिल गई, टाइम पे इसका ब्याह होने लग रहा, सुथरी बहू बीरबानी आने लग रही है हमारे घर में, तेरे दिक्कत क्या है? एक दुनिया में वो तू माणस है जिसने घर में धन आंदा भूंडा लागे सै। मन्ने कुछ भूंडा कोना लगता, सिर्फ तेरे दीदे में रहे है जो सुगने देख के अपने घर का गेट का दरवाजा मूंदण लाग रही सै तू। इतनी भागवान बहू लक्ष्मी कैसी घर में आवण लाग रही सै, हाथ जोड़ूं सूं, सोण सामण सुथरी तरियां काम निमट लेने दिए, बीच में भांजी मारण की कती जरूरत नहीं है ना, हाथ तै रिश्ता सब ही जानता रहेगा। ओहो, फिर रंडा रह जाएगा यो है, वो रिश्ते कोन धरती पे। हाँ, ठीक सै, चाल मेरी गेला, इतनी जिद मत करया कर माँ। तन्ने काल दिख रहा छोरियां का, मन्ने कोन दिख रहा। दादी, दूसरे के धन पे नीत नहीं डिगाया करदे। चुप हो जा। के बड़ रहा है इस फोन में, अर के तेरी बुद्धि में बड़ रहा है, हैं? मेरे तो न्यू समझ में ना आती, मैं इतना बढ़िया रिश्ता बताऊं थी, वो तो तन्ने गोल्या कोन्या। बोल्या ना, छोरी के सासू कोन्या होवे, अगले की माँ कोन्या, मैं कोन करूँ इसे घर में रिश्ता। ईब के रोग काट्या तन्ने यो? तो इस रिश्ते में के कमी है? बढ़िया घर बार मिल गया, इस तै बढ़िया के के था? बढ़िया मिल गया घर बार? ना छोरा कोई ढंग की नौकरी करता, कोई सरकारी में हो तो भी न्यू सोचां भाई सरकारी नौकर सै, हैं? जीवन भर की बोले वा तनख्वाह होगी, बैठी राज करेगी। यो के प्राइवेट, ने कुण पूछे सै कुत्ते, आज लगा देंगे तड़कै हटा देंगे फिर। एक बात बता, आपां कौन से ठाडे घर तै हैं? इसा ब्योंत कोनी। सरकारी टवार ने तो 11 लाख, किते गाड़ी, बेरा ना के के मांगैं लोग। कोई ना मांगता आज का टाइम पे, छोरियां का टोटा सै। सरकारी ले भी कोना मिलती बन्नो, मॉल की ल्यावें हैं 2-2 लाख में। तू इतनी भड़क ना ले, बढ़िया घर बार मिल रहा है, ठीक सै। कोना, के बढ़िया था यो, हैं? ससुरा में कोई संस्कार ना, कोई बोलने का सलीका ना, कोई न्यू ना कि किते जा रहे हो, छोरी आले के जा रहे हो। हाँ जी, हम तो न्यू सोच रहे थे, एक बार छोरा छोरी बतला लेते एकले में। अरे साहब, ये धातु फट कर दी गेल गेल छात के ऊपर। चार जणे देखी, के सोचा होगा? अरे तो हमने रिश्ता जोड़ना है इनके गेली, कोई न्यू थोड़ी ना सै। मन्ने ना आई, मन्ने ये सोच पसंद नहीं आई। सोच पसंद नहीं, एक बात बता, अब इन सही है, बोल लिए, बतला लिए, क्योंकि इन एक दूसरे के सहारा रहना सै, एक दूसरे ने समझना पड़ेगा। आदमी है तू, बावला हो गया के? म्हारे घर के संस्कार कोन्या ना? तेरा मेरा ब्याह होया था जब तो ब्याह नहीं हो लिया अर फेरे नहीं हो लिया, इतनी थी कोई बोलचाल? तन्ने बेरा था मैं किसी हूँ अर तू किसा है, फिर भी सुथरा रिश्ता चाल रहा है ना, ये होया करे संस्कार। अपनी बात अलग थी, अर इब सै छोरी की बारी। ठीक सै, जो छोरी नै छोरा पसंद सै, तो तेरे के दिक्कत सै, बढ़िया सै। हाँ, ठा दे उठ मटीला, जमा नाश कर दे सब क्यां का, थू थू करवा दे सारे। कौन हूँ मैं कहण आली? क्यों सुणाई होगी मेरी? थारी माँ जिंदा होंदी ना, आज उसकी चालदी भी, उसकी सुणाई भी करी जांदी। पर भाभी, भाभी तो चून की भी बैरी होया करे। इस घर की मालकिन है तू, ठीक है? तै नहीं संभालेगी तो कौन संभालेगा? नौकर जितनी इज्जत ना छोड़ी तने मेरी, पूछी तने, फट हाँ कर दी। नू भी कह सकै था भई घरां बोलांगे, बैठांगे, बतलावांगे, फेर कर देंगे हाँ। पर ना, ना जी, ठीक सै, म्हारे तो सब पसंद सै। नू बता, इसी रिश्तेदारी मिलेगी? 1 रुपये की मांग तांग कोनी। मैं रिश्ता करवाऊं तो इसमें क्या कमी थी भाई? बेचारे के मांगे थे, 5 साल बड्डा ही था छोरा। फिर, अरे ये हम उम्र सै दोनों, हाँ। 5 साल थोड़ा हो गया के? लक्षण तो देख ले इनके, बहन कहन बसा रहा होगा। तै तो पागल हो रही सै, तेरा चाल लिया दिमाग और किम्मे कोनी। ठीक सै, चाल लिया तो कर ले जो करना है। कित सै वा छोरी? मन्ने बेरा, ले, खोल ले या बंदरी। छोरी। ये छोरी बन जाएगी। तो सारे पाड़ देगी ये तो। चाय की घूंट बनवा दिए इस पे कह के, सर पाटा मेरा। मैं बना दूंगा। तन्ने बना ली, मन्ने पी ली, इसे भाग कड़े है मेरे। बालाजी जी, मैं तेरे धोरै एक काम आई थी। बोल बेबे। देख, तेरा पोता हो रहा है ब्याहण जोगा, अर मेरी नणद की छोरी सै सुथरी, अर रुपया भी बहुत घणा सै। अच्छा। हाँ, इब नू देख ले तू, कुलदीप ताईं रिश्ता ले ले तो तम। बेबे, मेरी के चालण दे सै, तन्ने बेरा सै ना, वो टिंगर गंजी टाइट आला, एक का ना सुणदा मेरी तो, उसका तो टाइट पर का जा हाँ बात। मन्ने पहले भी कही थी, मैं कहा, भाई थोड़ा डट जा, इब तो ब्याहण जोगा होया ए सै, के रिश्त्यां की कमी सै। अर उसने तो बेबे हाँ भर दी, जाके नै उड़ै औरंगाबाद में, अर देख ली टींगरी, अर सब के न नाट गया, लेणा देणा। अगली तो कह्या ए करे, अक म्हारे तो एक छेरी छेरी सै, या तो कहो पुराणी सै, अर यो फोंगर गया बेबे, हमने किम्मे ना चाहिए, कुछ ना चाहिए, म्हारा तो सब क्यां की ठाट सै। अर तन्ने बेरा न्यू कह्या पाछा कौन दे सै, एक सुथनी भी ढंग की ना पर। नू बता, पोता है तेरा, अरे तेरी थोड़ी बहुत भी ना चालती के, हैं? बड्डी ठेरी घर में तू ए सै। बेबे, उड़ै जाके ना रे, इसा भोरा पाक गया, जब मैं उड़ै बीच में बोलूं तो इसकी जात खराब हो जा रे। मतलब जानबूझ के ना बोली। फिर घरां आके धमका दे, तन्ने पैदा कर रख्या सै यो, ठीक? और तू, वो बात है, इससे ये जो कह दे, उसमें चले जा है। आड़ै रोग काट दिया, एकले मिला दिए दोनों जने, जाओ छात पर बतला आओ, वो टिंगर नंबर लिया उस बंदड़ी का, अर ये बावली आपस में बतलावैं सैं, अर मन्ने के थोड़ी सुणाई सब टिंगर तई, बनवारी तई। एक भी ना सुणी, तू मेरे छोरे नै ब्याहण कोन देवै, तू के करके छोड़ेगी, तो धन तले दब के मरेगी। बेरा ना के के बोलण लग गया मैं देख तो। जीजी, मैं तो आई थी यो एक काम। अरे उसका के है, वो तो और किते ब्याह देंगे, न्यारा धन सै, अगले के किसे और के जाके ना। आए, मैं भी न्यू ए चाहूँ थी, छोरे की नीम पक्की हो जाए मेरे पोते की, जो अच्छा घर मिल जाए ने, म्हारे के कमी थी। थम तो चाहते ही कोन्या, थम तो आते धन की लात मारो सो। लक्ष्मी सै लक्ष्मी, घर में आगी ना, तो नू ले लो, वारे न्यारे हो जाएंगे थारे। ये तेरे आली बात तो सही सै, पर वो सत्यानाशी मानदा तो कोनी बेबे, डोबैगा ही छोरे नै, हैं? अर फेर वा ए बात सै, न्यू कह्या करै ना, दादी नै कुण पूछै सै, उसकी माँ तो होर, तो जोर देवै, अर सारी मानै यो कोडा कोडा। अर ईब तो न्यू कह सै, बस तू छोरा का घर बस जाण दे। अरे घर बसै तो ढंग सिर तो बसै, वो गरीब सी नू नै ल्या के बैठा दोगे, के करोगे तुम उसका, नू बता। चीथड़े भी आड़े तो पराणे पड़ेंगे। ना तो लुटाओ, थम उस पर लुटाओ। अरे थारा कोई लक्ष्मी लेके आण लाग रही, तो उसके थम लात मारण लाग रही सो। अर फेर रही कोई माँ कोनी, क्यां का लक्षण कोनी पावै उसनै, बोलण की तमीज उसनै पावै ना, काम धंधा हुआ सिक्की पावै ना, किमे दो चार आंक पढ़ रही होगी, वा भी आड़ै चौधर करेगी वा। उन्नै तो थम सब किमे सिखाओगे, वा लिखी पढ़ी सब किमे, अरे नौकरी भी करेगी, अच्छा पढ़ रही सै रे। बेबे मेरी कोन चालै, पुष्पा मेरी तो एक कै ना चालण देंदे। ए जीजी, ना चालण, अरे डूब के मर जा तू तो। तेरे घर में तेरी, तू बड्डी ठेरी, तेरी चालत कोना, तू तो जीण का तेरा के धन सै। हाँ, वो पोता भी आपका बाप आले राग गावै सै। तमनै के बेरा, सुथरी छोरी सै, ये मौके बार बार कोनी मिलै, फलाणे कोनी। अरे तो इब्बा के बूढ़ा हो गया, ब्याहण जोगा तो होया ए सै। मन्नै तो लागै सै, जिस घर में यो बैठा सै ना, उस घर में किमे घुट्टी प्या दी थी, उन्हां की भाषा बोलण लाग गए ये। उसका है बेबे, जमाना खराब सै, कौन मिलाया करदा म्हारे टेमां में, को लोग देखदे ना, को लुगाई देखदे ना, को और न दादे ताऊ चाचे करयांदे रिश्ते हो जाया करदे। मैं तो न्यू कहूँ, एक बार बात करके देख लिए, मान जा तो मेरे धोरै फोन कर दिए, ठीक है? अरे वो संजोग होगा तो मिलाए देंगे। ले बेबे, कोशिश तो करूँगी, जो चालेगी तो मेरी, हैं? ए किमे चाह पाणी, रोटी राटी? बस पी ली। मैं न्यू सोचूं हूँ, यो रिश्ता हो जा, ब्याह हो जा, तो चाह पाणी कट्ठे रोटी भी खा लूंगी आड़े ही आके ना मैं तो। इब इस फोन में लगे रहोगे कि मेरे ते ही बात करोगे जी किमे? बात तो थारे ते करण आई हूँ, बस एक लहंगे का डिजाइन पसंद करा था, आप कहो थे ना, वो दिखाऊं थी। हाँ तो मन्ने कह तो दी थी, जो बढ़िया लगे ना वो लेके आणा, रुपया का कोनी देखणा। अर ब्याह रोज रोज थोड़ी होया करे। या तो है, ब्याह में है ना अपने सारे शौक पूरे करने हैं। और बाकी मेरा भाई कमी तो किसी चीज की कोन छोड़े। मन्ने किमे चाहिए ही कोनी। जी, वो तो थारा बड़प्पन है कि तमने किमे ना चाहिए, पर कोई भी भाई बाप अपनी भाण बेटी ने खाली हाथ कोनी घाल्या करे। जिस टाइम पे हम आपने शुरू में देखण खातर आए थे ना, मेरे बाप ने एक ए बात कही थी, हमने सुख की छोरी छोरी चाहिए है, ना कि धन दौलत। मैं तो सच में किस्मत आली हूँ, ना तो आजकल इसे परिवार मिले हैं जो धन के भी भूखे होए हैं और फिर अगली की कदर भी कोना करते। ना जी, म्हारे परिवार में इसी कोई बात कोनी। अर या चीज तो आपने उस दिन देख भी ली होगी। जी, या चीज तो मन्ने देख ली थी। इब न्यू बताओ, पापा ने किसे पंडित ते बात करी है के? पंडित ते कर ली, पंडित हम सेत्ती लेके आवांगे। फिर कितना के टाइम बताया है शादी में? टाइम है ना, मैं न्यू कहूँ पापा शादी फरवरी में करनी है, और पापा अड़ के खड़े कि दिसंबर में करनी है। मैं चाहूँ कोनी दिसंबर में करवाना। क्यों? क्यों के थी यार, मेरे यार दोस्त का ही ब्याह है, मैं उड़ै जाऊंगा कि मेरे खुद के फेरे लेऊंगा। देखो, वो तो थारी मर्जी है, तमने के करना है, बाकी जद भी करोगे हम खुश हाँ। मर्जी किमे कोनी, बोल बाल ली ना घर ने, जाके न्यू कह दिए भाई, न्यू कह मन्ने ब्याह करवाना है तो फरवरी में करवाना है। अच्छा, फरवरी में किसे का ब्याह ना होगा? यार, मेरे दोस्त का ब्याह है दिसंबर में, कहण तो लाग रहा है, फरवरी में ना मैं कत्ती फ्री हो जाऊंगा। न्यू है, मैं भी उसका ब्याह में चल जाऊंगा और वो मेरे ब्याह में आ जाएगा। मतलब बड़े अच्छे हो, कोई काम छोड़ के शादी नहीं कर सकते, अपनी शादी छोड़ के कोई और काम जरूरी है। काम जरूरी कोनी यार, वो मेरा बचपन का दोस्त है, हम शुरू तै कट्ठे रहे, कट्ठे खेले, कट्ठे भर्तियां की तैयारी करी, तो इब न्यू चाहवां हाँ कि भाई एक दूसरे की शादी में हम रंग लगावां। ठीक है जी, न्यू बताओ, मन्ने शॉपिंग कब करवाओगे फिर शादी की? शॉपिंग कदे भी आ जा, ब्याहणी उस्से दिन करवा दूंगा। कोई ना, आप के लेके आओगे? मैं किमे कोन लेके आऊँ, जो ड्रेस लेनी है मैं अपने आप ले लूंगा और थारे ते रुपये बता दूंगा, चाहे एक ड्रेस लेनी आई हो पर लेऊंगा बढ़िया। चाहे आप क्या ही ले लियो, उस चीज की कोई दिक्कत ना है। मेरा पूछण का मतलब यो न्यू है कि आप कोट पैंट लेके आओगे या शेरवानी लेके आओगे? कोट पैंट लेके आऊंगा। ठीक है, मेरे लहंगे की मैचिंग के? हाँ, मैच तो होना ही है, या तो दिखदी बात है। पक्की बात है? पक्का। चलो तो लेट होने लग रहा है। अरे मैं न्यू कहूँ, थोड़ा है ना बॉडी फिटनेस पे ध्यान दे ले, घूमण घामण चल जाया कर, रेस रेस मारण तड़के पहली। घणी मोटी होगी के? मोटी कोनी होई। तो फिर? बस न्यूए घूमा फिरेगी तो और भी बॉडी सही हो जाएगी थोड़ी। कोई ना, गाम में न्यू कहेंगे, अच्छी ठाडी बहू आई। चलो। या तो होनी चाहिए। मन्ने छोड़ दियो घर के, नी चलो। हाँ, चलो। किमे खाओ पियोगी के? ना, ना। हाँ महारानी, 6 बज रहे सैं, दिन में 12 बजे गई थी, कड़ै थी? भाभी, वो कुलदीप का फोन आ गया था और उसने बुला ली थी एक बार। क्यों? उसने क्यां तै बुलाई थी? अर कित गई थी? किते बुलाई भी होगी? भाभी, पार्क में मिले थे। पार्क में? बस के, या ए कसर रह रही थी, या और घर कर दे तू, ये पार्क में बैठने लगी के? भाभी, गलत के करे है तो? तमने रिश्ता कर राख्या उसकी गैल मेरा, और अगले ने फोन करके बुलाई थी। घणी चलाण की जरूरत ना सै, सारी समझूं सूं मैं। रिश्ता कर राख्या, फेरे तो कोनी दिवाए इबे, इबे पहले वो फोन करे, तू जांदी रहवे है। भाभी, एक फेरा ही की तो कसर रह रही है, वे भी हो जाओगे। ए, वे भी हो जाएंगे, न्यू ना होवे। और मैं बता रही हूँ, मैं तेरे भाई ने रोई थी, मखा कोरा गंदा खानदान सै, ना कर दे, पर क्या ने, आज रेट कढ़वा लिया, आज शॉपिंग करण लाग गए, उड़ा द्यो अपणा माँ बाप की कमाई जितना कति मैं न्यू कहूँ जमा जड़ तै मिटा द्यो तम। भाभी, मन्ने ऐसा के मांग लिया थारे पे जो तू इसी बात करण लाग रही है? फिर गई तो मन्ने बता के जाना नहीं होता? घर में 70 काम पड़े हैं, तो डक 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 करती उड़ै गई। कितने लोगां ने देखी होगी, किसे नै ना बेरा इब तेरी सगाई हो ली, न्यू कहेंगे 36 हजार बनाती हांडै सै। किस किस ने रोकूंगी मैं, किस किस के मुंह बंद करूंगी? भाभी, तमने तो बेरा है, और घर क्यां ने अपनी बेटी में विश्वास होना चाहिए, बाहर क्यां का ठेका थोड़ी ठा राख्या है। क्यूकर भरोसा कर ल्यूं? मन्ने बता के लिकड़ी तू घर तै, अगले ने फोन मार दिया तो डक डक करती चली गई। ना अच्छी ढाल बेरा है, मैं अपनी फ्रेंड के धोरै तन्ने मेरा भी अच्छी ढाल बेरा है। दे रे, दे रे, सुझा दूंगी तन्ने मैं। कदे ऊपर बड़ा हो रही हो। इबे तो ब्याही कोन्या सै, ब्याह दूंगी तो क्या करेगी? भाभी, गंदा खानदान उनका तो सै, तन्ने मेरा भी बना दिया। भाभी, मैंने खुद खबरदार सै, चुप हो जी आड़े। कोई जितनो से फोन ठाण के रहा ना तेरा भाई नै आज। रिश्ता भी तो मैंने देख्या है, जोर भी मेरे ऊपर चाले थारा। गलती कर दी के फेर? नू थोड़ी बेटा त्यारे बैठी है तू भाजण ने। कती आज टोर दी तने। भाभी, सच में कति बेशरम हो रही है। तेरे तो लोगां के लिहाज शर्म कति ना रही। तड़के 12 बजे लिकड़ी थी, तू उसके गेली सारा दिन हांडे थी, तू 6 बजे घरां बड़ी, बेशरम मैं हो रही हूँ। उत्ती के बजा रखी, कोई किमे ना कहंदा तो। रानी, भाभी के में भी क्या रहा है, रिश्ता इनने अपनी पसंद तै देख्या, अर इब छोह में भी मेरे ऊपर आवे हैं, मैं के इनते ऊपर को होके करूँ हूँ। हेलो। हेलो। आज के बाद है ना, ना तो मेरे धोरे फोन करा करो और ना मेरे ते मिलियो। क्यों, के हो गया? के बोलण लाग रही, तन्नू भी बेरा के? किमे गलत कोना बोलती, तमने बेरा है, भाभी ने घर में आते ही बहुत घणी राड़ करी है। किस बात पे? थारे ते मिल के आई हूँ इस बात पे। तो यार, इसमें राड़ आली कौन सी बात? उसने नू ना बेरा के अक थोड़े दिन पाछे इनका ब्याह भी होना है। उसने इस बात का तो बहुत अच्छे ढाल बेरा है, पर उसने लोगां की लिहाज शर्म मारे है। छुटते नू बोले है कि मन्ने नू कोनी बेरा था अक तू भाजेगी। किसने लेके भाजगी मैं? तो नू कह भाभी, नू कह मन्ने तो ऐसा कोई गलत काम आज ती ना करया है। तो तमने के लागे, ये सारी बात मन्ने कही कोनी के? मन्ने तो नू लागे है अक तेरी भाभी गेल तेरी कम बने है और वा तेरे तै कसूता जले है। इसी तो कोई बात कोनी, बस उसका सुभाव थोड़ा गरम था और आज तै पहले इस तरीके ते कदे बात कोना करी ज्यूकर आज करण लाग रही थी। सुभाव कोनी यार, वा तन्ने देख के राजी कोनी। ना ना, ऐसा कुछ ना है, मेरे तो माँ जाए पाछे वा ए है जो किमे है। अगर वा होवे ना तो वा इस ढाल की बातें ना करे फिर। बात तो तुम सही कहण लाग रहे हो, पर फिर भी मेरे ते बड्डे हैं, माननी तो उनकी पड़ेगी। अरे तो माननी पड़ेगी, लेकिन रासर की मानो ना, अर उसने नू ना दिखदा, ब्याह के दिन ए करेगी इब। या बात तो मन्ने भी बोली है उनते कि भाभी ब्याह होण आला है, न्यू कहे पर इबे होया तो ना है ने, तो ब्याह ते पहले ना उसते मिलना है, ना उसके फोन ठाणे हैं, ना बात करनी है। तो या बात तू तेरे भाई ते बता ना, नू कह भाभी ये बात कहण लाग रही मेरे ते। तो भाई ते बताऊंगी तो इनके घर में खामखा का कलेश हो जाओगा। हाँ, इस चीज का तन्ने डर लागे है, लेकिन उसने ना लागदा। देख, आखिर में भाई तो मेरा ही है। जे इनके घर में कलेश हो है, काल ने किमे बात होगी तो सारी बात मेरे ऊपर पड़ जाओगी। इतनी ना सोचा कर, इतनी सोचा जब्बे तो तू पीछे रहगी। ठीक सै, अपने घर के बारे में तो सोचनी ही पड़ा करे। तम भी नू ना कहते कि कोई बात ने कह दी तो। छोटी बात सै। इतना तो मन्ने भी बेरा है, छोटी बात कोनी, पर इसका राह घाट तो तम काढो ने किमे। हाँ, राह घाट तो काढूंगा, लेकिन टाइम आण पे। इसा के करोगे? इसा, एक बार फेरे हो जाओ हैं, जिंदगी भर जे इस घर में तेरी पैड़ भी टिक जाण दूं, तो मन्ने कह दिए। इसी ओली ओली बात ना करया करे, नू कह्या करे, गाम के रूख देखे बिना तो छोरी का जी भी कोन लाग्या करे। बस सोची जाए बात, अगली तो ना सोचदी 1% भी तेरे बारे में। ठीक सै, मत सोचण दो, फिर तम ब्याह ना होता इतने बात बूत करनी बंद कर दो, और के होगा इब? अच्छी बात करे है, बात करनी बंद कर दूं, मेरा 1 मिनट भी जी ना लाग रहा। तो ब्याह पाछे थारे धोरे ना रहूंगी। ठीक सै, ज्यूकर तन्ने सही लागे ना, वो कर। ठीक सै, काटूं फोन ने। जब बात करती देख लेगी ना, तो फिर बह बह करेगी। सुन, मन्ने किमे जरूरी काम हो जाएगा तो फोन भी करूंगा और ठा लिए फोन ने। ठीक सै, ठा लूंगी। ठीक सै, अपना ध्यान रखिए। ओके। ओके। भाई। हाँ, क्या हो गया मंजीता? मन्ने नू बता, तन्ने यो रिश्ता क्या खातर करया था? क्या खातर करया था? के हो गया? इसा रिश्ता करया था तेरा ब्याह करण ती, हैं? जिस दिन तै यो रिश्ता करया है ने, उस दिन तै भाभी सिर ना आई रहे है। अगले का फोन आ जावे या मिलण चली जाऊं, हर एक चीज पे इतनी भूंडी बके है। तेरी भाभी ने तो चाला कर राख्या छे। बता, मिल भी आया करे जब फोन आ जा तो। अर फिर आगे थमने कट्ठा ही रहना छे तो मिल आई तो के सब पहाड़ टूट गया? भाई, अगला के खानदान तक भी गाल बके है, कोई बिना बात इसकी गाल क्यों सुनागा? बेबे, तेरी भाभी ने कोनी लखण एक कौड़ी का भी, उसका ना समझ में आवे कि रिश्तेदार सै, उनने के बोलना के नहीं। तो भाई, फिर उसने समझाता क्यों कोनी? नू रोज की राड़ मेरे पे बर्दाश्त ना होती। कोई बात ना बेबे, मैं समझाऊंगा। तू इतनी नाराज ना हो और दुखी ना हो, तेरा भाई सै ना, हैं? जा, खा ले, पी ले, आराम कर। समझा दिए भाई। कोई बात कोनी, मैं समझा दूंगा, कह दूंगा माँ। गौर कर लिया कर बात पे, कुएं की मोकल लाग री सै, असर ए कोनी होंदा तेरे। माँ, इसे बात का रोला है, तने न्यू तो कोन्या बेरा, के बात अर कोड बे कहनी होया करे सै। के कहण लाग रही है? न्यू रिश्ते टूट्या करे के? अरे भूखा नांगड़ घर की का करेगा के? अर वा मेरली भाण बतावै सै ना, न्यू कती कसूते मालामाल कर देंगे, धन में कती दाब देंगे। अर दुगनी तिगनी सुथरी छोरी सै, देखेगा ना कती फूल बरगी। डट जा माता, बहुत अच्छी तरियां जाणै हूँ तेरी भाण नै भी। किसा हक बसा रही है वा अपने बालकां का। वा पक्का तिल्ली भिड़ाऊ सै, पक्का लपना है वा, और उसके चक्करां में आके अर तू और इन बालकां की जिंदगी नै बर्बाद कर दे। अरे तारीख घड़वा राखी, सारी बात हो ली, इब रिश्ता करण का टाइम आ गया। इब जब मैं उन्नै या बात कह के नाट कर अपने मुंह पर थुकवा ल्यूं के? हाँ, नाट जा, तू तो इसा हो रहा सै, जणु धरती पाणी की भरी सै। क्यों भाई, किमे काणा ना, लंगड़ा ना, लूंजा ना मेरा पोता, कोई कमी ना, अच्छा पढ़्या लिख्या सै, बाज बाज रिश्ते आले आवेंगे। तो उसमें के कमी सै? वा कित आंधी लंगड़ी काणी कूंजी सै, ठीक सै, पढ़ी लिखी सै, पर ना, तन्नै तो धन चाहिए ना। कितना हो इतना धन दुनिया धोरै? अरे गरीब माणस सै, क्यों किसे की हाय ले है? कोई भला कर ले, किमे धर्म कमा ले, दुनिया की दुआ ले ले माँ। इस टाइम पे ये चीज काम आवेंगी। क्यों कती धरती काट रही सै तू? वाह, ये तो कहूँ सूं, अक वो गरीब आदमी सै, या धर्मशाला कोन्या, अक ल्यार आड़ै दान भी रहन दिया। माँ, चाहे किमे हो अर चाहे किसा हो, मेरी खातर मेरी जबान सब तै ऊपर है। मन्नै जबान दे राखी है, रिश्ता उड़ै तै कती नहीं तोड़ूं। छोरा ब्याहूंगा तो उड़ै ब्याहूंगा। दादी, मैं मानूं किमे कमी कोनी, पर इसका मतलब यो भी कोनी कि मैं उड़ै ब्याह ना करूं। सौ कै तोड़ की एक बात बताऊं, ब्याह करूंगा तो उस्से छोरी तै करूंगा, ना तो फिर मैं ब्याह ही ना करूं। बाप आली पटड़ी पै चाल रह्या सै ना, वो आगले तो कंगले सै, अर तन्नै और कंगले बणावेंगे। इसकी तो बुद्धि भ्रष्ट हो रही सै। हे माँ, क्यां तै ओळी बतलाया करे तू? मान जा मेरी बात नै, ज्यों ज्यों तेरी उम्र बढ़ती जाण लाग रही सै ना, तेरी बुद्धि घटती जाण लाग रही सै। के हो गया तेरे? इब तो सुधर जा, ब्याह लेण दे छोरे नै, ना यो आड़े बैठा रह जागा। लेकिन किसे की छोरी नहीं बैठी रही है, उन्नै तो कोए हाथ जोड़ के झोली पसार के ले जागा। कम तै कम इसनै तो ब्याह लेण दे। तो एक बात और कान खोल के सुण ले तेरी माँ की, आखिरी सै या बात बस। आगे तो मैं तन्नै कहूँ ए कोन्या नै, मेरी ओर तै छोरा तेरा सै, मेरा तो कोई रिश्ता ही कोन रह रह्या। मैं तो इस घर में किमे सूं ए कोन्या, मैं तो अपणा आप नै न्यू समझ्या करदी, छोरे की दादी सूं, मेरा पोता सै, मेरा बेटा की माँ सूं। आज तो सारे रिश्ते खत्म। अर रही बात, चाहे तेरे छोरे नै हाथां में कटवा दे, मेरै कोई आंट कोनी। अर ना तेरे ब्याह में शामिल होऊं, अर ना मन्नै तेरे बहू के दर्शन करणे, समझ गया? ए, माँ तू। बाबू, मेरी दादी के ड्रामे करण लाग रही है, समझाई ना जा के थारे तै? भाई, समझा राखी सै। हाँ। कर ले अपणा काम, जो होगी देखी जागी। जा, तू टेंशन क्यों ले रहा सै मेरे? अरे, सर के ऊपर खड़ा रहेगा के ताप की ढाल है? सवार हो गया। अरे बनवारी यार, तू तो बुरा फंस्या मेरे यार। अरे छोरे की खुशी देखूं, माँ का जी राखूं, अपनी जबान राखूं, अरे करूं तो के करूं मैं? असल में जी तो ऐसा कर रहा है, मैं जाकर रेल के तले अर अपनी नाड़ लुटा दूं। या माँ को ना बसण दे। हे परमात्मा, तू दिखाइए किमे राह, किमे करवाइए ठीक ठाक सारा गोंडा। के सुणन नै मिलण लाग रही हो ना? हैं? के सुण गया? वो छोरी रोण लाग रही थी मेरे आगे आके। के कही है तन्नै उससे? कहूँ के थी, सही बात कही थी मन्नै तो। तेरे पे कोनी रुक्या जा के? उस पर ना रुक्या जा, क्यों? जुबान नै डांट भी ले थोड़ी घणी। हद होगी, मेरी जुबान भी दिखण लागी तमने चालती, और उसके पैर गलत चालते ना दिखते। अरे तो फिर के हो गया? धणी बीर सैं वे। क्यां में धणी बीर सैं वे पहले? अरे तो ब्याह करांगे तो धणी बीर हो जांगे। इसे रिश्ते 70 होया करे, ठीक सै? इसे रिश्ते इसे आए गए घरां तै आपां कोनी ना आए गए घरां तै अगले। तो जमा है, अगले तो जमा आए गए हैं, दिख गए मन्नै पहले। वैसे जिस दिन देखण आए ना, मन्नै उस दिन पसंद नहीं आए थे, उस दिन देख लिया था खाना खत्म है जमा। अर इब रोज नई हरकत, कदे बुलाणा, अर कदे किमे कहणा, अर कदे किमे कहणा, मन्नै ना वो धेले के लागते। स्याणी, मान जा, मैं ठीक कहूँ हूँ। मान तू जा, और मैं भी ठीक कह री हूँ। तू क्या करना है रिश्ता? दुनिया में करना? छोरे खत्म ना हो, यो छोरा तो जा आखिरी है दुनिया का, तो भी कोन करूँ रिश्ता। तू पागल हो रही है के? बातचीत हो ली, सारे काम हो ले, बस ब्याह लिकड़वाणा रह रहा है, तू ये बात करण लाग रही है। पागल तू हो रहा है, तन्नै जमा ना दिखता। अरे जो लोग इब्बे पहले छोरी नै भड़काण लागे, भाभी के खिलाफ करण लागे, वा लड़ पड़ी मेरे गेली। आगे बसण देंगे वे, चालण देंगे रिश्त्यां नै? किमे कोनी भड़कांदे, अर छोरी नै जवाब दे दिया उल्टा तो भड़काणा कोनी होया करे। पर तू तेरी जुबान कितनी चलाण लाग रही, तन्नै कोनी दिखता के? मन्नै तो सारा दिखै सै, मेरी जुबान ना चालती। ये है ना ओळे ग्रह चाले हैं, अर मन्नै कह दी है, जै या टींगरी उस घर में ब्याही गई, मेरा मरी का मुंह देखेगा तू, मेरी लाश पै के जागी इसकी डोली फिर। ठीक सै, बसा लिए अपनी भाण का फिर। पागल हो रही है, के बोलण लाग रही सै? भाई, सच्चे उल्टे ग्रह चाल रहे हैं। किमे अनहोनी ना हो जाए। मंजीता, मंजीता। हाँ भाई, तो ठीक सै। देख, सीधी सीधी बात या है कि आगे तै उस छोरे तै बात ना करिए, अर यो रिश्ता आला भी मन्नै कोनी जमे ही कोनी बात सी, अर पर तू उस छोरे तै बात ना करिए, बस सीधी बात या। इब ते तो भाई नू कह था कि मैं तेरी भाभी ने समझाऊंगा। अरे भाई, ये ब्याह खातर नाट गया। यो इस घर में के चाल रहा है? मन्ने एक बार कुलदीप ते बात करनी चाहिए। हेलो। हाँ। मन्ने आप ते एक बहुत जरूरी बात करनी है। बता फिर, इतनी डरी डरी क्यों है? वो तमने भाई ते बताने की कही थी ना, मन्ने बताई थी। अर फिर मन्ने कोनी बेरा भाई की अर भाभी की के बात होई। भाई साफ नाट गया कि ना तो आज के बाद उसते मिलिए और ना बात करिए, तेरा उसका ब्याह कोनी हो सकता। या बात कही तेरे भाई ने? हाँ। तेरा भाई भाई कोनी, आड़े मेरी दादी भी रच रही है, अर या भी या बात कहण लाग रही है अक मैं तो मेरा पोता ब्याह उस छोरी गेल करूँ ए कोनी। क्यों? के बेरा बूढ़ड़ी के दिमाग में के चाल रहा है। खैर, टेंशन लेने की जरूरत कोनी। निन्ने त वे नाटैं, निन्ने त वे, कोई दिक्कत कोनी, इनकी थोड़ी चालेगी। इब तो बस सिर्फ एक ए रास्ता बच गया और वो है अपनाना मन्ने। इसा के करो हो आप? बता दी ना तेरे तै, जो करना हो मैं करूँगा इब। जो भी करो, सोच समझ के करियो, कदे काल ने घर वालां पे किमे दिक्कत ना आ जा। सोच समझ के होगा, तन्ने टेंशन लेने की 1% भी जरूरत कोनी। अर इब कर ले काम। ठीक सै। आड़े पाओगी? यो है घर। कड़ै म्हारी छोरी? हाँ? म्हारा छोरा कड़ै सै? मन्ने के बेरा छोरा कड़ै सै? और किसने बेरा, हैं? म्हारा टिंगर भी कोना रात का। आराम तै भी बात कर ले। सारी हाण चिल्लाने का के तन्ने ठेका ले रखा है? म्हारी इज्जत खराब कर दी ना। तो इनका छोरा भी कोन करना। 2 मिनट रुक भी जा। इज्जत तो म्हारी खराब हुई सै। ये कोना समझे, ये कोना समझे बेटा, थारे घर में तो या बहू अर मेरे घर ने या जिसने मैं पैदा कर रखा हूँ, इन दोनों बीरबानियां ने वो दोनों बालक म्हारे हाथां तै काढ दिए, खो दिए कती। खो दिए नहीं, ले देगी उस छोरी ने तू, हैं? मैं रिश्ता कोनी होण द्यूं, कोनी होण द्यूं। आया गया खानदान सै, खानदान तो मन्ने तेरा लगाया गया, जो मन्ने तेरे घर ने मैं बरात लेके गया। बसा रही हूँ मैं तो अपना। बसा कोनी, तू उजाड़ रही है, जो मेरी भाण चली गई, तेरी वजह से गई है, हैं? अरे सुथरी ढाल ब्याह करूँ मेरी भाण का मैं। तन्ने क्या करया है? तन्ने क्या करया? डाकण है, तै तो सै मेरे घर में एक नागण ल्या रखी मन्ने, तू बहू कोनी। अरे सारा कसूर एकली का इसका थोड़ी सै बेटा, कसूर तो मेरी माँ का भी सै। अरे तो चलो कोई बात ना, बालक बाझेगी, इसकी तो उम्र के सै, लेकिन या इसने तो 70 दिवाली पी रखी सै, सारी दुनिया सबके नै जाणन लाग रही। उसके बाद भी इसने हाय धन हाय पैसा, अरे के कमी सै इनमें? आज के दिन इनकी छोरी जा रही सै, जा चाहवे ना, लेके लठे तने, अर ये मेरे भोभरे ने भी फोड़ सके थे, क्यों कसूरवार सारा इसमें मैं दिखूं सूं। अर या बात बनी है तो बनी तेरे कारण है, लेकिन अगला चुपचाप आकर न्यू कहण लग रहा है, छोरा म्हारा भी बाझ रहा है। देख इसके संस्कार, कितना चुपचाप खड़ा है यो, मेरे कानी के लखाण लाग रही है। इसमें मेरी क्या गलती है? तेरी गलती कोनी और किसकी है? इनकी गलती है, थारा दोनों की गलती है। जब मियाँ बीबी राजी तो क्या करेंगे काजी? हैं? अरे जो ये दोनों राजी हैं तो फिर क्यां खातर रिश्ता लेके आए थे म्हारे घर ने, और मैं क्यां खातर थारे धोरै फोन करूं? अरे बता, कदे इसने, कदे भी कोई इसी बंदिश लाई हो, कदे मन्ने कोई बंदिश लाई हो, दोनों बालक ठीक ठाक थे, टाइम पे अपना घर छोरा आ जाया करता, लेकिन माँ कड़ै कर लिया, कर लिया, कर लिया। हैं? ओ ल्यो, दुनिया भतेरी बड्डी सै। वो छोरी मुड़ के भी इस घर में कोनी आवे, मैं बता दूं तेरे तै। माफी मांग लूंगी। किस तै मांगेगी? पेड़ पौधा तै? वो जब तेरा, वो इस गांव का रुख ए नहीं देखना चाहती। अरे बेरा ना कित गई होगी, किस हालत में होंगे वे दोनों। बेटा, कोशिश कर रहे हो टोहण की, किते न किते तो मिल ए जांगी। जब कोशिश उन दोनों ने करण की थम कर दे ना, तो आज के दिन यो दिन देखना कोन पड़ता हमने। महाराज न्यू सोचे सै, कोशिश करोगे तो मिल जाएंगे। क्यों, तेरे कहते दुनियादारी चालेगी क्या? तेरे हिसाब तै चालेगी क्या दुनियादारी? तन्ने सब तै मोटे मोटे नुकसान कराए, लेकिन आज जो नुकसान कराया ना माँ, तन्ने इज्जत भी, छोरा भी, बहू भी, खानदान, मैं न्यू कहूँ सब किमे खो दिया आज तन्ने, सब तै किमे खो दिया। मौसा जी, इनकी बात ना बनाओ, चलो किते न किते बेरा पाड़ांगे उनका। थाना में रिपोर्ट भी कोन कर सकते, इसमें भी म्हारी बेइज्जती सै। जी तो इसा करे तन्ने मार जाऊं आड़े।